या तो करिया के भैंसासुर हे। ए! दादू जी, हैं? तोर नजर में वो भैंसासुर सही दिखत हे। कइसे दिखत हे? साड़ी पहिने, साया पहिने, ब्लाउज पहिने। साड़ी पहिने, साया पहिने, ब्लाउज पहिने। ब्लाउज पहिने। तो ये माईलोगन के जात हे। ये साड़ी नहीं पहिनी, साया नहीं पहिनी, ब्लाउज नहीं पहिनी, तो का लुआ ला पहिनी रे? इंदल, हैं? ते नहीं समझथस। काय? जो देवी हे, हाँ। जो माता हे, हाँ। जितना भी स्त्री हे, हाँ। वो मन के सिंगार हे। वो सिंगार तो सब जानत हवं, कबे तक जानबो? नहीं, मैं बखान करत हूँ। बखान करत हस? बखान करत हूँ। हाँ। साड़ी, साया, ब्लाउज पहिने हे। पहिने हे। मुड़ में एक ठन लोटा बोहे हे। हाँ। आधी रात के समय में आवत हे। आवत हे। हाँ। कुंड के चंदा रग रग बत्ती के समान जलत हे इंदल। भूत तो देखन दे रे। ये सही बात कहे दुलार। आहा। धन धन वो तोर सुंदर। तोर सुंदर। इसने सुंदर मैं जिंदगी में नहीं देखे रहे रे। मैं भी कभू नहीं देखे रहे हूँ जी। लेकिन इसने सुंदर एक दिन डरे। कैसा डर? इसने सुंदर मैं यहाँ यहाँ कीरा। ए, कभी दुनिया में देखे सुंदर में कोई कीरा परही? का होथे? सुंदर हे, हीरा सही फरत हे। ओ हीरा सही फरत हे। ए, बत्ती सही जलत हे। बत्ती सही जलत हे। नहीं चिन्हत हस? मैं तो नहीं चिन्हत हूँ रे। ये देवी हे इंदल। का? देवी। सैखा? सैखा देवी। तो देवी ला तो बोह के बोलथे, कइसे रेंगत रेंगत आथे रे। अरे, वो कांवर वाला, कोड़ा वाला देवी नहीं। कौन देवी हे? कलयुग में, हाँ। नारी मन देवी होथे। प्रगट होही। अगर अपन सेवा करबे तो प्रगट हो जाही। मैं सेवा करके, प्रगट करके वरदान पूछियो रे। का वरदान पूछबे? मोर सरना धाम में ब्लड टंकी से लगा। लास्ट वाला मेडिकल जा सराय वाली और वहां से दवा में स्प्रे करबे तो ब्लड खतम। वो तीन का छीट डाले मेरे। सर्वनाश मार। हैं? सर्वनाश मार, खतम। धान भी खतम हो जाही रे। इंदल, हैं? ते नहीं चिन्हत हस? हाँ। हाँ, ये देवी हे इंदल। देवी हे? देवी हे। प्रगट होही? बिल्कुल, अगर सेवा करबे तो प्रगट हो जाही। मैं सेवा करके प्रगट करत हों, एकरा दे हेरा रे। संबलपुर के समलाई देवी, अउ डोंगरगढ़ बमलाई वो। ए गांव में तोला धर के आए हों देवी। मोर पाट कमा के पेट ला निमार दे वो। ए चार दे दे सामने में दू ठन चूरी गिरा दे वो। मैं कहत हों तेला सुनत हस कि नहीं रे? ए गांव में तोर घी गुड़ के कमी नहीं होय देवी। तोर पाँव में लिमो के पूजा परही वो। ते किसे कथला देहत रे? छाती देते छाती दिहों, बांह लेबे तो बांह दिहों, जीभ लेबे तो जीभ दिहों। कुछ पूजा मांगत हस मैं देने वाला तैयार हों देवी। इसने देवी में कीरा परे रे। साला बतिया कर करके दिमाग खराब हो गया। अउ देवी कहाथे, वो देखे तो देखे, सुनत नहीं। अच्छा। हाँ। देखे तो देखे, सुनत नहीं। सुनत नहीं। अउ देवी कहाथे। इंदल, हाँ। नहीं सुनी तो बन गे। नहीं सुनी तो बन गे। नहीं सुनी तो बन गे। कैसे? अगर सुने रहतीस ना, हाँ। तो सराप दे रहतीस। का दे रहतीस? सराप। मेरा किते, मैं भी नहीं खोजत हूँ सराप। अरे खाना का पहले को वही तो बात है यार। ए, रुक ना। 1 मिनट। 50 ये 50 वाला। सराप दी तो का होगे? मतवार? मतवार वाला, मंद वाला सराप नो हे। कौन सराप हे? अगर तोला सराप दी, हाँ। तो जल के राख हो जाबे। का के राख? जल के राख। राख तो लकड़ी के राख, चूल्हा के राख, छेना के राख, कोयला के राख, सब राख देखे हो कि जल के राख किसके रथे? भस्म हो जाबे, भस्म हो जाबे। अता पता कुछ नहीं चले। राख। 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 तो राख ला जानथस? काला कथे? काला कथे राख? काला कथे? देख, लइका भी होय नहीं हे, लइका भी होय नहीं हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। देख राख, भविष्य बन। लइका भी होय नहीं हे, चड्डी कुर्ता बिसा के राख। चिपक को रेंगे बधे, ताही मुंह ले बचा के राख। 5 साल के हो तो अपने खवा पिया के राख। 10 साल के हो तो लड़ाई झगड़ा से बचा के राख। 20 साल के हो तो बर बिहाव करके राख। 40 साल के हो तो घर के सियान बना के राख। 60 साल के हो तो गोटा लौठी धरा के राख। 80 साल के हो तो कौआ के धुआं ले बचा के राख। जियो छूटे बा झे तो चिता ला बना के राख। चार धाम में भोग रचा के चिता में सुता के राख। अउ तरी दहाल ले आगी धरा दे तो जर के हो गए राख के राख। राख। Yes. हैं? हैं? Yes. Yes. Thank you. हैं? का thank you? Indal, हैं? ये कोन हे, नहीं चिन्हत हस? कोन हे? ये सती नारी। सती नारी हे? सती नारी इंदल, सती नारी हे गा। अब कहाँ जात हे? शंकर भगवान के पूजा करे बर तरिया पार के मंदिर जात हे। तरिया पार के मंदिर? मंदिर। आ, ये सती नारी हे? हाँ। तेकर तो बिहाव होगे काय रे? हाँ, हाँ, एकर बिहाव होगे। देख न ओकर मांग में चूड़ी, हाथ में सिंदूर। ए, ए, वइसे नहीं कहे। हाथ में चूड़ी, मांग में सिंदूर कथे। मांग में सिंदूर हे नहीं? हवे। एकर पति कहाँ हे? घर में। अरे कहाँ जाथे? तरिया पार मंदिर। अरे कोन हे? सती नारी। हैं? नहीं सती। कइसे नहीं हे? ते भागवत सुने हस? भागवत? हाँ। मैं तो नहीं सुने हँव। भागवत में भगवान का कहिस हे? का कहिस? हाँ। जे नारी मोरो भावे अठाई। बोले गोविंदो टेढ़ा पाटी, कासा गा रांधे हो मुन्ना। मस्त भागवत ला ढीले रख के मगन होके नाचत हँव। ये तो उल्टा सीधा कहाथस जी। कइसे उल्टा सीधा? ये तो भागवत नो हे। कइसे? पहिली गाय तेन हर भागवत हे। हाँ। अभी कइसे कहाथस? कइसे? भोरे गोविंदो टेढ़ा पाटी, कासा गा रांधे मुनगा भाजी, अइसे कोई कही? कहे, काय नहीं जाना। काय हे? अच्छा, पिक्चर देखत के मिनट देखत? 15 मिनट। 15 मिनट। अउ विज्ञापन ला? 2 मिनट। ये तो भागवत के विज्ञापन हे रे। सब में विज्ञापन फैलाथे, कइसे खाए दे? देख भगवान कथे, जे नारी मोरो भावे थाई, स्वामी संगोते मोते पाई। जो नारी मोर भाव में हे, मोला पाना चाहथे, ओकर पति के सेवा ल करही, तो ओकर पति के तीर में मोर दर्शन ल पा जाही। अउ पति ल छोड़ के 24 घंटा मोर सेवा में लगे रही, मोर दर्शन नहीं पाए कहाथे। देखा वो तरिया पार ल मरे बजा। भक्ति नारी हे का? भक्ति रे। भक्ति नारी हे, इंदर भक्ति रे। एकर बार कते कि नहीं रे? कइसे करबे? नरियर सुपारी धर के जा। चौड़ी वाला भक्ति नो हे। कोन भक्ति? एकर श्रद्धा हे पूजा करे के। श्रद्धा हे। इंदर, ए कहाँ ले आथे? अउ कहाँ जाथे? थोकन पूछ के आ। पूछ के? पूछ के। आगे चक्कू दे। पूछ के, हाँ, इल्जाम तोला लगे रे। पूजा बर नहीं कहत हँव। हाँ। पूछ के यानी कि बात करके। ओ, पूछ के। हाँ, बात करके आ। पूछ के। पूछ के। पूछ के। काय? कइसे? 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 वो कोन जानत हे? कोन हे? 4 बजे रात। 4 बजे रात? 4 बजे के रात तो गली गली जात हे, बीच गली में से भेंटे। त इंदर भाई बहुत दिन में देखो, कहाँ रहत हे, चल हमर घर में चाय पीबे। हाँ। तोर घर में बैठे बैठे दिन के 12 बज गे। हाँ। वो बेचारी कथे 4 बजे रात में उठ के गे हे। मुखारी दर्पण कुछ खाए हुए दिन के 12 बजे भी घर में आ गए। कहाँ किसी ने एक एक खोले खोले कहा थे। कोन हे? मोर यहाँ पे रे। का तोर यहाँ के मैं जानत हँव? घर के। का घर के? वाली। ओ, का वाली? वाली। तो का वाली? घर के वाली नहीं समझे? हाँ, हाँ। मोर स्त्री। अच्छा, समझ गए। ओला आयरन भी कथे ना? उतार कपड़ा मांग हो गया, हो गया। आयरन कथे। तो का स्त्री? घर के वाली मतलब स्त्री नहीं समझे? हाँ। मोर लौकी। अच्छा, समझ गए। वो दशहरा में, दशहरा में ना भरे रथे, वो कोठा कोठा के छानी में, ओला तुमा भी कथे ना? हाँ, खाबे आ। कोठा कोठा के छानी में तुमा कथे। तो तोला परगट कहूँ। का लौकी? अरे घर के वाली मतलब स्त्री लौकी नहीं समझे? हाँ। मोर डौकी। अच्छा, तो घर वाली? हाँ, भैया, मोला खोजत खोजत आज इतनी गुस्सेली आदमी मोला देखी ना। दबाही। हाँ, दबाही क्या? लेकिन के जा समझा के जा। कइसे? मोर बचपन के संगवारी में बहुत दिन के बाद मुलाकात करे हँव, तो बला के मोर घर में बैठा के चाय पानी पिया हँव। ते काबर ओला खोजत हो? जा, जा ही नहीं, जा। ठीक है, ठीक है, मैं समझा देता हूँ, फिकर मत कर। ठीक है, समझा। अरे चिंता मत कर, मैं जाता हूँ। हाँ, जा, जा। जा, जा। त बेचारे नहीं सुनस का? आई काय भैया, काय गा, काय? वहां जाके त बेचारी नहीं सुनस का वो कब? तो कतका प्रेम से काय भैया, काय गा कहते, तो काला अही करता। तेरी जान भैया। कैसे? जब जब ये शादी करके लाने हो, हाँ। ओकर वेदना, मुन्ना, चाल चलन, हाँ। ओकर मुंह ले बोली निकलथे, हाँ। वो बोली ला सुन के मोर मन आनंद होथे। तोर मन आनंद? आनंद। तो क्या आनंद वाला आदमी है, ओला घर में छोड़ के बाहर काबर निकलथा? आनंद के मारे। कतक आनंद ला सहबे? आनंद अबकी क्या था बात? अच्छा, अच्छा। क्या? रोटी बनाए हैं। सुनत हस वो? का होगे भैया, का होगे गा? ते हर जेन ला खोजत खोजत आवत हस ना, वो मोर बचपन के संगवारी हे, मोर क्लासमेट हे, एक साथ स्कूल में पढ़त रहेन। आज 20 साल के बाद ओकर से मैं मुलाकात करे हंव। मोर घर में बैठे हे, वो दारू नहीं पिए, जुआ नहीं खेले, बहुत शरीफ लड़का हे। तैं मोला काबर खोजत खोजत आवत हस? तैं पागल आदमी अस का गा? हैं? मैं कहाँ जात हंव, का करत हंव, कोन ला खोजत हंव, तैं कइसे जान डारे? जान नहीं पहचान। अगर मैं नहीं जानतेंव, तो मैं तोर से बात कैसे करतेंव? तो तैं मोला पहचानत हस? हाँ। तो मैं तो तोला नहीं पहचानत हंव गा। तैं मोला नहीं चिन्हत हस? नहीं। मैं तो तोला चिन्हत हंव। तैं मोला चिन्हत हस? हाँ। अच्छा, तैं मोला चिन्हत हस ना, तो बता मैं काकर घर के हंव? तैं इंदल के घरवाली हस ना? ए, रोना, रोना। ये हवा खुशबू लुटा। आदमी ला फंसा के हवा, हवा, ये हवा, वो कैसे तोर घरवाली हे? नोहे। अरे यार, नोहे। कैसे नोहे कथे? ईमान से भगवान कसम, तोर घरवाली नोहे। कैसे नोहे? मैं जाके वहाँ बात करे हंव। हाँ, का कहे? वो मोर बचपन के संगवारी हे, मोर क्लासमेट हे, मोर घर में बैठे हे, दारू नहीं पिए, जुआ नहीं खेले, अच्छा शरीफ लड़का हे, तैं मोला काबर खोजत खोजत आवत हस सोच के? हाँ। तो कोन ला कथस भैया, कोन ला कथस गा? ऐसे कहे। हाँ। तो मैं होही रे कहत हंव, तैं इंदल के घरवाली केहेंव ना, फट के मोर कॉलर ला पकड़ के तीन चार झापड़ मार के मोला भगा दिस। तोला? तैं कभू देखे रहे? मैं तो कभू नहीं देखे। ना तोला नहीं देखे के। हाँ। एक जान न पहचान मरद आदमी होके माईलोगन करा कैसे पागल जैसे बात करथे के नाराज होगे। अच्छा। मैं आँखी भर भर नहीं देखे हंव। या, अरे आँखी भर भर देखे हंव कथे का? बता ना भाई। या, मोला बता ना भाई। उठा दे, उठा दे। काबर? वाह, उठा दे ना जी। काबर जी? अरे देख, वो हमर भाई हे, हाँ? ए, तैं मोर बड़े भाई हे, वो मोर भाई हे, तो तोर सामने में तोला बात करे मोला शरम नहीं लागत होती थी। अरे शरम लागथे कथे। हाँ, बता ना भाई। हाँ, ठीक हे, ठीक हे। ठीक हे। ठीक हे, जा बात कर। या, ए! ठीक हे, ठीक हे, बात कर। हाथ देख ना यार। ठीक हे, दिखाता हूँ। ए दीदी। ए भैया, ओकी ला छोटे छोटे पैंट में पकड़थे। हाँ। अभी पकड़े हंव तोला। कैसे पकड़े? अपन के घरवाली चाहे लाखों, हजारों, लाखों आदमी में बैठे रही। हाँ। कोई आदमी अपन के घरवाली ला ढूंढ रहा। हाँ। तैं जाके कैसे कहत हस, तोर घरवाली हे? कैसे? नोहे। कैसे? वहाँ जाके कैसे कहत हस, ये दीदी, ये दीदी, वो तो तोर दीदी हे। मैं तो तोला शुरू ले जानत हंव रे। अरे। तैं सफा मुरुख आदमी हे। मैं मुरुख हूँ? सफा मुरुख आदमी। अच्छा, तैं कतका बड़े? ए, मैं कतका बड़े मालूम हे? कतका बड़े? ए, मैं मन कौन में? कौन स्कूल में? तुम्हार गुड़िया के। वहाँ के मास्टर कौन रही? तो डोकरी रही। ए! पढ़इया लिखइया लड़का मन अपन के घरवाली ला का कहिथे? का कहिथे? ए बीबी। ए बीबी। हाँ, मैं पढ़ने वाला लड़का जाके ए बीबी कहा, तुझे दीदी कहा। बीबी बोले? अरे समझना चाहिए भाषा कैसे बोला जाता है। ए रोगहा नहीं तो, तोर आँखी फूट गे। भाई का फूटिस हे, का फूटिस हे। किस का फूटिस हे? ए भैया। काय का? मोर आँखी कति का फूट गे देख ले। अच्छा, ठीक हे। हाँ। छू के देख, छू के। यही तो हवा। त देख के चली सकत हस। मैं नहीं देखा तो तैं देखा तो नहीं घुस जाते। नहीं तो मैं पाछू करके खड़े हंव, देखत हस नहीं। नहीं, वो मोला कोनो डहर जाना तो घुस के चल भी देते। आना तो मोला तोरे करा हे। तो तोला मोर जगह का काम हे? तोर भलाई बर। काय मोर भलाई बर? अरे पगली, देख, वो जगह काम करत रहे, अब तोर आवाज सुना बहुत गुस्सा से कैसे लगे। मैं कहे के देखे लड़की आवाज भाई, काबर लड़के इतना गुस्सा हे कि मैं कहे के देखे तो तोर तीर में एक लड़का खड़े रहिस। हाँ, आ रहिस हे। मैं सोचे वो लड़का लड़की ला कुछ नहीं कुछ बोल दिस हे, एकरे ले लड़की नाराज हे भाई, मोला जाना चाहिए कि मैं दौड़ के आत रहे। ताई तहां लड़का भागत रहिस। हाँ। मैं कहे, "ए पागल, तैं लड़की ला का बोल के भागत हस रे?" कहे, "तोर हाथ जोड़त हंव भैया, मैं कुछ नहीं केहेंव," कही। कुछ नहीं केहेंव कहत रहिस हे। हाँ। देखत हस भड़वा ला। कहिस हे। हाँ। ठीक हे, वो भला करांग हो, जैसने बोलिस हे तैसने मोर सामने बोलबे। जाना बुलाए बर डरात तो नहीं हंव। फिर देखूं कर हलवा गरम करके ठंडा करूं। काय? तोला विश्वास नहीं हे? अरे तोर घरवाली ना। अरे चल ना यार। अरे चल ना। अरे क्या? अरे चल ना। हाँ, इच्छा रे का, इच्छा रे। इच्छा रे, इच्छा रे। ए, कौन छेरी हे? इच्छा रे का? ये मोर जगह आथे, का बोले? अउ का बोली जानथस? कस ओ तेला काबर खोजथस, मोर घर में 4 बजे रात ले आए हे, मस्त खवाए हंव, पियाए हंव, अब तैं काबर खोजथस बोलथे? हाँ। त नहीं गा, मैं कहाँ जात हंव, का करत हंव, तैं कैसे जान रहे, जान नहीं पहचान बोले। हाँ। त ये बोलथे, भले ही ते मोला नी पहचानत होबे, लेकिन मैं तोला पहचानत हंव बोलथे। पहचानत हंव कही? हाँ, हाँ। ठीक हे, ते मोला पहचानत हस, तो बता मैं काकर घर के बोले? हाँ। त ये बोलथे, ते इंदल के बहिनी हस कथे। हाँ। वो तोर घरवाली हे? हाँ। इंदल कैसे, तोर नाम कैसे रे? ए, तो ते नाम जानत हस? हाँ। नाम ह तो हमर घर में चालू हे रे। अच्छा। शुरू आखिरी तक चलत हे। अच्छा। त इंदल के बाई हस कथे, त मैं इंदल के बाई हंव। देख। मैं थोड़ा समझ नहीं पात हूँ, कंफ्यूज हो गए। एक बार और। ए, नहीं समझी, बता दे तो। नहीं, इंदल के बाई हस कथे, त मैं इंदल के बाई हंव। देख। उठ तो। हाँ। मैं का करूँ? ते मोला कब का जात? मैं का करूँ? अपन के मियाँ बीवी में कोई लाज शर्म के बात हे का? मैं का करूँ? ते सही में इंदल के घरवाली हस? भड़वा तो नहीं बात। तेरे पे। यहाँ से उठाकर फेंकूंगा ना, तुम्हारा जेवरा में जाकर गिरोगे। बड़ा सहूलत कर देते हो भाई। क्यों? क्योंकि पिकअप में गड्ढा हो जाता है। पिकअप में गड्ढा हो जाता है, वो तो घरवाली। हाँ? अरे नो हे। कैसे नो हे? अरे नो हे यार, नो हे। और यहाँ वो? अरे नो हे। हाँ? हाँ, तो का होगे गा? तो फिर मैं बला के लाने हंव। हाँ। अब तोला पूछे। हाँ। अब ते बता, ते बात सच होथे नहीं? सच तो हे। अरे। यहू छर मर जात हे रे। सौंग में सच हे। हाँ, सही हे। हाँ, वो। हाँ। जो अभी बोलिस, ते जो बोलत हे तो बात हे सच हे। त कइसे मैं झूठ बोलत हंव? सही बात तो हे। या, मैं कथों तो नाराज हे, जो कथे तो सही बात हे। ये समझ नहीं पात हे बात ला। जानत हस, वो तोला अपन के घरवाली समझत हे। अच्छा। हाँ, बीच में मैं फंसत हंव। ये समझत नहीं हे। देखत हस रोगहा ला। ए। ऐसे? देखे? इंसल्ट तो कर दिस। का इंसल्ट? ए! ए, वो तो हमर घर के प्रेम हे रे। कहाँ गे रहो, कहाँ थे रे? काय कथा, कहाँ गे रहो, कथों 4 फुट के आदमी। अभी कैसे बनाबे? हैं? ये 4 फुट के आदमी। ये तो हमर घर के भाषा नहीं समझत हे। का भाषा? वो काय कहाथे? का कहाथे? चाह पिए हो कि नहीं कहाथे रे? छी, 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 भगवान, तेकर रोंगो बतिस का? कौन रोंगो बतिस? ते? तोर आँखी नहीं दिखे का? ते रोंगो बतिया। ये आदमी ला पहचानत नहीं। ते रोंगो बतिया। ए, कौन रोंगो बतिस? त कौन रोंगो बतिस? कौन रोंगो बतिस? हाँ? ए दे रोंगो बतिस। वो रोंगो बतिस। अते का? मैं कोनो बोलत हंव। अते कहाँ से को देखो हो। क्या होगी बेशरम नहीं तो। ते बेशरम। तोर आँखी नहीं दिखे। ते बेशरम, बेशरम। के ठन थी? एक। दू ठन हे। हाँ। ते देखत हे। ते बेशरम। ए, कौन बेशरम? त कौन बेशरम हे? कौन बेशरम हे? हाँ? वो जो बेशरम। ये बेशरम हे। अते का? मैं बगरंडा हूँ। अते का, ते तो अमेरी हे। राजू जी, बेशरम, बगरंडा, अमेरी, कोई अलग-अलग चीज हे? अब बता ना भाई। बता ना भाई, एक ही चीज हे। ये वो, हाँ? ते तो रास्ता में निकल, एकर सुधा नहीं पूरा। सही बात हे का? का जात हस? मैं कुछु जात हूँ, तोला का करे बर? कहाँ जात हस, कहाँ? मंदिर जात हूँ, पूजा करे। मंदिर? हाँ। मंदिर जात हस? हाँ। हाँ? का मंदिर? हाँ। मंदिर जात हस? मन के बात ला खोलत नहीं। माया ला बढ़ा के ते।